Presented by Mix Music of India. JK Yada Films. तोरा जैसन छौरी के परबै नहीं जाल में शादी करे छी हमरा छोड़ के बुरा हाल में। सुन सतभत्री तोरा जैसन छौरी के परबै नहीं जाल में शादी करे छी हमरा छोड़ के बुरा हाल में। जो घुरी के नहीं आई है गे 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 सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे हिलई है गे हिलई है गे भातर के पलंग हिलई JK Yada Films. रहतौ ने चीज छौरी जैसन या खाना छा भेजे तो शादी तोरा कौन टेंशन छा। रहतौ ने चीज छौरी जैसन या खाना छा भेजे तो शादी तोरा कौन टेंशन मजा ले तो चिल्लाई है गे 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 सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे JK Yada Films. हिलई है गे भातर के पलंग हिलई है गे निभाबै पड़तो तोरा बहु वाला रू लगे बात धीरज वाला करी है नहीं कबू लगे। निभाबै पड़तो तोरा बहु वाला रू लगे ललको धीरज वाला करी है नहीं कबू लगे बात तेरी सके नहीं छौ गे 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 सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे। JK Yada Films.